प्रदेश के विधानसभा चुनाव जुकर जुकर करीब आण लाग रहे सैं, ज्यों ज्यों प्रदेश की राजनीति भी करवट लेण लाग रही सै। भाजपा आळ्यां की कोशिश सै कि एक बार फेर प्रदेश में अपणी सरकार बणावैं, जिसतै भाजपा अपणी हैट्रिक पूरी कर सकै। उड़ै कांग्रेस आळ्यां की कोशिश सै कि भाजपा नै हरा कै इबकै कांग्रेस की सरकार हरियाणा प्रदेश में बणाई जावै। इन दोनों दलां के नेता नै अपणी सरकार बणावण खातर जनता के बीच आणा जाणा भी शुरू कर दिया सै, ताकि लोग इननै इलेक्शन में वोट दे सकैं। पर बात आड़ै ही खत्म कोन्या होंदी। अपणी सरकार बणावण की कोशिश में इनेलो नै भी पूरा हंगा ला राख्या सै। इनेलो नै तो ऐलान कर दिया सै कि आण आळे विधानसभा चुनाव में वो मायावती की पार्टी बीएसपी गेल्या गठबंधन में लड़ेंगे, जिसकी सारी बातचीत भी पूरी हो ली सै। इनेलो का कहणा सै अक प्रदेश की 53 विधानसभा सीटां पै इनेलो चुनाव लड़ेगी अर 37 सीटां पै बीएसपी अपणा दम दिखावैगी। इनेलो के कर्ता धर्ता अभय चौटाला का तो आड़ै तै ही कहणा सै अक म्हारे इस गठबंधन में अगर कोई नई पार्टी जुड़णा चाहवै तो इनेलो उसनै भी जोड़ेगी अर सीट भी देवैगी। बताया जावै सै अक अभय चौटाला अर मायावती की पाछले दिनां दिल्ली में बैठक हुई थी। ओड़ै ये सारी बातचीत हुई। अभय के प्रस्ताव पै मायावती जुकरे राजी हुई, न्यू ए इस गठबंधन का ऐलान कर दिया गया। गठबंधन का ऐलान होते के साथ अभय चौटाला नै विधानसभा चुनाव खातर अपणा घोषणा पत्र भी जारी कर दिया सै, जिसमें प्रदेश की जनता खातर अभय अर मायावती नै घणे वादे कर राखे सैं। इसमें सारां में पहला वादा तो सै अक अगर इनकी सरकार बणी तै एससी एसटी की खाली पड़ी सारी बैकलॉग की पोस्ट भरी जावेंगी। गेल्यां गेल्यां सरकारी विभागां में भी जितने भी पद खाली पड़े सैं वो सारे भरे जावेंगे। अर म्हारे जितने भी पढ़े लिखे छोरे छोरी बेरोजगार हांडण लाग रहे सैं, उन तै 21,000 बेरोजगारी भत्ता दिया जावेगा। सारे एससी एसटी के बाळकां नै सरकारी नौकरी की फ्री कोचिंग दिवाई जावेगी। इसके अलावा जितने भी कॉलेज में पढ़ण आळे बाळक सैं, उनकी फीस माफ करी जावेगी। इनेलो नै अपणे घोषणा पत्र में बुढ़िया की पेंशन भी 7500 करण का वादा करया सै। प्रदेश के लोगां खातर जी का जंजाळ बणी फैमिली आईडी अर प्रॉपर्टी आईडी नै जड़ तै खत्म करया जावेगा। इसकी जगह राशन कार्ड नै पहले की तरह मान्यता दी जावेगी। घोषणा पत्र में कह्या गया सै कि अगर म्हारी सरकार बणी तै सारे घरां में एक महीने में एक गैस सिलेंडर मुफ्त दिया जावेगा। इसी व्यवस्था करी जावेगी जिसतै किसे का भी बिजली बिल 500 रुपये तै घणा नहीं आवेगा। प्रदेश के सारे एससी एसटी लोग जिनके धोरै अपणी छात कोन्या, उन तै अपणी छात दी जावेगी। सारे एससी एसटी परिवारां नै 100-100 गज के प्लाट दिए जावेंगे। एचकेआरएन पोर्टल भी जड़ तै खत्म करया जावेगा। इसकी जगह सारे बेरोजगारां नै पक्की नौकरी दी जावेगी, जिसतै प्रदेश के हर घर में एक सरकारी नौकरी होवेगी। वादे करण की गैल इनेलो के कर्ता धर्ता अभय चौटाला नै एक बात और कही सै अक जिस तरियां बहन मायावती नै यूपी में अपणे सारे वादे पूरे करे थे अर हरियाणे में ओम प्रकाश चौटाला नै अपणे सारे वादे पूरे करे थे, न्यूए इबकै भी सारे वादे पूरे करेंगे अर जनता नै बीजेपी अर कांग्रेस तै मुक्त करेंगे। इन दोनों दलां नै तो प्रदेश का भट्ठा बिठा दिया सै। अभय चौटाला नै हुड्डा पै भी तंज कस्या सै। उननै कह्या अक हुड्डा प्रदेश में कांग्रेस खातर ना लड़ता, वो तो अपणे बेटे नै सीएम बणाणा चाहवै सै। उसनै कांग्रेस और सरकार की बजाय खाली अपणे बेटे तै मतलब सै। न्यू जनता नै बीजेपी का भी शासन 10 साल देख लिया सै। बीजेपी आळ्यां नै जो वादे करे थे, उनमें तै एक भी पूरा कोन्या करया। आज बीजेपी के राज में के युवा, के महिला, के जवान, सारे के सारे कति परेशान फिरै सै। फैमिली आईडी और घणे घणे पोर्टल ल्याकै पूरे प्रदेश के माणस लाइन में खड़े कर दिए सैं, जिसके कारण पूरे प्रदेश की जनता बीजेपी तै कति दुखी हो ली सै। इसे में लोगां नै आईएनएलडी में एक आस दिखै सै, क्योंकि हमनै अपणी सरकार के टेम पै सारे वादे पूरे करे थे अर उस टेम पै जनता की सुणवाई होया करती। आज तो गरीब आदमी नै कोई नेता अपणे दरवाजे पै खड़े होण भी ना देवै, सुणवाई करणी तो दूर की बात सै। आईएनएलडी और बीएसपी का यो गठबंधन भले ही इतनी चर्चा ना बटोर पाया हो, लेकिन इसके सियासी मायने घणे बड्डे हो सकै सै, क्योंकि मायावती की बीएसपी आज भी दलित तबके में अपणी तगड़ी पैठ बणा रही सै। इसतै कह्या जा सकै सै कि अगर यो गठबंधन कामयाब होया तो पूरा दलित तबका अपणा पाळा बदल सकै सै। इस बात की चिंता बीजेपी अर कांग्रेस नै भी जरूर होवैगी। क्योंकि मायावती यूपी का एक बड़ा दलित चेहरा रही सै। इसे में अगर वो हरियाणा में आके प्रचार करेंगी तो विपक्ष नै भी उनकी टक्कर का कोई दलित चेहरा जरूर ल्याणा पड़ सके सै, ना तो आण आले विधानसभा चुनाव के नतीजे कुछ अलग तरह के देखण नै मिल सके हैं। खैर, इब देखण आली बात फिलहाल तो या सै अक इनेलो के इस दांव की काट विपक्ष क्यूकर काढे सै। गेले गेले न्यू भी देखणा कसूता होगा अक इनेलो और बीएसपी के इस गठबंधन में आण आले टाइम में और कितनी पार्टी मिलणा चाहेंगी, जिसतै यो और मजबूत हो सके अर आण आले टाइम में विधानसभा चुनाव में बीजेपी अर कांग्रेस नै कड़ी टक्कर दे सके। झलको हरियाणा खातर रोहित यादव की रिपोर्ट। राम राम।